राम राम सारयां ने भाई। गाजर उबलण लाग रही है और मैं तैयारी कर रही हूँ रायते की। और भाई, दूध वगैरह थोड़ा साइड में ये बर्तन रखे हैं। और ये जो सब्जी मैं दिखा रही थी छोटे फ्राई पैन में, तो ये है इसकी पत्ता गोभी की और मटर की सब्जी। और मटर छील के बहुत सारी रख रखी थी, फटाफट उबाल के। और जब वह सब्जी तैयार हो जाए, सुबह चाय पी ली थी, फिर मेरी नीत होगी एक बार और चाय पीण की। तो भगवान है ना, मेरी पूरी रक्षा करें, चाय ज़्यादा नहीं पीणी, पूरी कोशिश करें वह कि मैं रुक जाऊँ, चाय ना पीऊँ। तो वो कैसे कोशिश करें, वो दिखाऊँगी। तो भाई, चीनी, चाय पत्ती डाल दी और साथ में डाल दी अदरक कद्दूकस करके। और कद्दूकस करके डाले पीछे मका ले बढ़िया ही चाय बनावांगे। और मका दूध डाल दिया भाई, मका ले बढ़िया सी चाय बनानी है और पीऊँगी मजे ते बैठ के जाडे में। तो जाडे में देखो, चाय सबसे ज़्यादा स्वादिष्ट लागे, न्यू तो दूध भी स्वादिष्ट लागे, लेकिन हमारी आदत है ना कि भाई चाय ज़्यादा ठीक लागे हमने जाडे में। तो भाई, मिर्च कूटनी छोड़ के मैं एक काम और चली गई थी, क्योंकि बार बार में मैं उसने चाकी ने संभालू थी, या परात भी पड़े थी, या भी ठा के धर दी साइड में। तो भाई, चाकी चला रखी है, साथ की साथ उमें ते आटा निकले है ना, तो वो झाड़ना पड़े है आटा बाल्टी में। और भाई, परमात्मा की दया देखो, मने है ना चाकी चुकी चलानी कुछ नहीं आया करता। और ये परमात्मा की दया ते मैं सारे काम कर ल्यूँ हूँ, खेती का भी आवे है। तो भाई देखो, समय है ना, समय बलवान है, ये सब कुछ सिखावे है इंसान ने। बस सीखण की नीयत होनी चाहिए और जीवन में आगे बढ़ण की सोच होनी चाहिए। जो न्यू सोचे है ना कि हम बहुत ऊंचाई पर पहुंच चुके, तो भाई कितनी ऊंचाई पर पहुंच लो, जब इंसान का व्यवहार अच्छा है ना, तो वो अच्छा इंसान है। क्योंकि अगर किसी को आप दे सकते हो, तो केवल अच्छा व्यवहार, अच्छी बोली, इज्जत कर सको उसकी, वो है उसने मिलेगा। आप जो धन कमाओ, उसका किसे ने कोई मतलब ना है, क्योंकि कोई अपना धन किसे ने नहीं देता। तो भाई, जिसका धन ज़्यादा है ना, वो घणे घमंड करण की ज़रूरत ना है। ये उनके लिए है ये बात जो ज़्यादा घमंड करे हैं। परमात्मा देवे तो उसमें शुक्र मनाना चाहिए कि परमात्मा ने दिया, खुश होना चाहिए। किसी को ये नहीं सोचना चाहिए कि वो गरीब है, उसका कुछ कोन्या। अपने पिछले हालात देख लेने चाहिए नी इंसान ने, कि वो भी कदे न कदे उन हालात में रहा होगा। क्योंकि ये गरीबी, अमीरी, दुख, सुख, ये ढलती फिरती छाया है। वो कहा करे ना, बोले, "आज लक्ष्मी तेरा, काल लक्ष्मी मेरा", तो ये तो चलता रहा करे भाई। इंसान अगर कोई ज़्यादा लक्ष्मी ले रहा है, पैसा ले रहा है, तो वो कोई मायने नहीं रखता। मायने रखा है व्यवहार, अच्छा व्यवहार करो एक दूसरे के साथ। तो भाई देखो, चाय फटगी है और परमात्मा ने मेरी चाय की टाल करवा दी। इब दिखा दूँ, काले गेहूँ पीसण लाग रहे हैं, यो आटा तैयार होण लाग रहा है। और भाई, कोथळा न्यू झाड़ना पड़या करे, इसने कोथळा कहा करे, आटा आवे है। और भाई, परमात्मा की दया ते और आप सब की दुआ ते मैं मानू हूँ कि मैं ठीक रहण लागी हूँ इब, और स्वास्थ्य मेरा पहले से ज़्यादा ठीक है, योगा करण की वजह ते, एक्सरसाइज करण की वजह ते। और मेरा खान पान भी मैंने पूरी तरह बदल रख्या, बहुत फ़र्क है। पालक उबाली थी शाम ने, और पालक थी थोड़ी, तो भाई सुबह बेटी के लिए परांठे तैयार कर दिए थे, उसमें आटा गूंथ के पालक सारी निकाल के डाल दी थी, और उसका पानी रह गया था वो मग्गे में है, और थोड़ा सा मैंने गाजर का पानी मिक्स कर लिया। तो अभी इसमें आटा गूंथ रही हूँ, इसमें आटा गूंथ्या था ताकि भाई पोषक तत्व मिले। कई बार अगर मैं भाई बथुआ भी उबाला करती ना, तो उसका भी मैं कोशिश करया करती उसके पानी तै आटा गूंथ ल्यूँ या फिर वो पौध्या में डाल द्यूँ। इब जुकर मान लो गाजर का मीठा पानी हो है भाई, ये उबली है तो मीठा पानी है, क्योंकि खेत की है ऑर्गेनिक गाजर, तो इनमें ज़्यादा मिठास हो रही थी इस पानी में। तो भाई, हो ही पाया करे मिठास, तो वो मिठास न्यू आटे में आ जाएगी और सब खुश होकर खा ले। तो इस तरह मैं गुत्थ्या करूँ और मेरे हस्बैंड ने खुश होकर खाई। न्यू बोले, "आज तो रोटी बहुत स्वाद लगी," पर मैंने बताई कोन्या। जब मैं बता देती ना, तो न्यू कहते कि तू है ना, ये मत करया करके, क्या है, मैं आटा गूँथ दे है। और भाई, मैं पनीर बनाऊँ ना, तो उसके पानी में भी आटा गूँथ्या करूँ, क्योंकि है ना, उसमें बहुत पोषक तत्व होया करें। और इब तो घणा टाइम हो लिया मैंने पनीर बनाए, क्योंकि दूध ज़्यादा इतना आता ही नहीं, आवे है तो कदे गाजर पाक, एक बार गाजर पाक बनाया था जुकर। और भाई, कई बार जुकर दही जमा लें, अपना दही में यूज़ हो जाए, तो भाई आटा गूँथ दिया था बढ़िया तरिया। और भाई, परमात्मा सब पे दया करे, सब अपने बढ़िया तरिया रवें, व्यवहार अच्छा रखना चाहिए। बस मैं तो ये बात कहूँ कि ज़्यादा है ना, अमीर हैं तो अपने घर में कोई किसी ने देण नहीं जाता और ना कोई किसी का मांगण जाता। भाई, सब अपना काम चला रहे हैं परमात्मा का नाम लेके। सबसे मेन बात है कि कर्म अच्छे होणे चाहिए। अगर कर्म में अच्छाई और सच्चाई है ना, तो परमात्मा एक समय इसा ल्याया करे कि आगे बढ़ा दिया करे इंसान ने। और रही बात है दूसरे पर बात मारण की, जो दूसरे पर बात मारे है ना, समय इसा भी आया करे कि फिर उन पर बात लाग्या करे, तो भी बात मारनी छोड़ दो। और अपने जीवन में दूसरे की कदर नहीं कर सकते, तो दूसरे की बेइज्जती करण का किसे ने कोई हक नहीं है। और मेरी तो एक आदत है भाई, मैं तो है ना, जै काम की बात हो तो सुन लिया करूँ, और जै कोई फालतू बोल रहा ना, तो मैं ध्यान ना दिया करती। मैं हमेशा खुश रहने वाले इंसानां में हूँ, और मेरे पास इतने काम है कि मैं अपने कामां में बिजी रहा करूँ। किसी की बकवास, किसी की फालतू की बातां में मेरा कोई ध्यान नहीं, क्योंकि कदे मैं अपने पेड़ पौधे छत पर संभालन लाग जाऊँ, कदे मैं अपना भाई सुबह शाम का तो देखो खाने दाने का, बल्कि इब तो जाडे में दोपहर में भी बच्चों की अलग से बनानी पड़े, गर्मी में तो बना के भी रख दिया करते, जैसे एक आधी बार नमकीन चावल भी बना लिया करते। इब ताज़ा रोटी बनानी पड़े है दोपहर में भी, तो तीन टाइम जब खाना बना है और भाई कपड़े धोना, प्रेस करना और ये बहुत सारे काम हैं, तो भाई जब हम काम में लागे रहां ना, तो हमने किसी की कोई बात सुनती है नहीं, तो हमने रिएक्ट के करना है। लेकिन जब कानां में आवे है ना किसी की बातें, तो उनके लिए कह दूँ थोड़ा भाई, किसी की आत्मा ना दुखानी चाहिए। मैं तो बस या कहूँ, या मेरी सोच है भाई, कोई धारण करे तो ठीक है, नहीं करे तो ना सही, लेकिन मैं या चीज़ मान्या करूँ कि, और मैं अपनी बता दूँ, मैं सच्चाई की राह पे हूँ, अच्छाई की राह पे हूँ, तो इसलिए परमात्मा मेरा है ना पूरा साथ दे रहे हैं। मैं ये मानूँ कती भाई, अपना परमात्मा का नाम लो, किसी भी रूप में लो, माता के रूप में, शिव के रूप में, हनुमान जी के रूप में, या फिर भाई, मतलब कृष्ण के रूप में, आप किसी भी रूप में याद करोगे, परमात्मा आपका साथ ज़रूर देगा। और जब हम उसका नाम ले हैं ना, एक 10 मिनट के लिए भी ध्यान करें हैं, परमात्मा हमारा पूरा साथ दे है। और योग करना, ध्यान करना, ये तो मैं है ना बहुत टाइम तै करूँ भाई। और बचपन तै मेरे माँ बाप ने आदत डाल रखी है परमात्मा का नाम लेना, उसके आगे झुकना, क्योंकि है ना शांति, दुनिया में जो शांति नाम की चीज़ है ना, या केवल और केवल परमात्मा के चरणों में है और कहीं नहीं है। कदे न्यू सोचते हो न्यू शांति मिल जा, ना, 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 ना तो धन तै शांति मिलती, ना किसी के भाई कुछ देण तै शांति मिलती। जीरा भून लिया भाई, यो डालना उसमें रायते में, इसलिए भूना था। और चकले पे बेलन तै पीस लिया, ये पीस लिया भाई। तो भाई अपने काम इतने ज़्यादा हैं कि किसी की बातां में इतना ध्यान जाता नहीं, लेकिन जो कह दे ना उनने जवाब भी साथ की साथ दिया करूँ, क्योंकि जो कहना मुँह पे कहना है। और ये जो वीडियो में मैं बोल रही हूँ, तो जो सुनन लाग रहे हैं ना, सच्चा आत्मा से कह रही हूँ, अगर अच्छी लाइन पर चलोगे, अपनी सच्चाई की राह नहीं छोड़ोगे ना, तो भगवान एक दिन ऐसा ल्यावेगा कि आप है ना, मतलब माइंड से भी, दिमाग से, आत्मा से इतने मजबूत हो जाओगे कि किसी की हिम्मत नहीं है कि आपको दुखी कर सके। नहीं कर सकता कोई दुखी। हमारे कर्म अगर अच्छे और हमारे मन से हम सच्चे हैं तो सब कुछ अच्छा है। तो भाई सब्जी, रायता और रोटी लेकर मैं चल दी मेरे हस्बैंड ने देण तई और दी आई। दे के आई, पीछे फिर बनाण लगी भाई, गर्मा गर्म रोटी खाया करे मैं, तो उन तई एक एक रोटी दे के आणी पड़या करे। बल्कि आज तो न्यू बोले कि दो रोटी कट्ठी ल्या, तू थक रही होगी, सफ़र पे थी दो तीन बार। तो मका आपने बात मारनी ज़रूरी थी, क्योंकि सफ़र पे थी, सच में थी भाई। अपनी ननद के गई थी, घूम के आई थी, बड़ा मन खुश होया, बहुत खुश होए वे भी और हम भी। और भाई भाभी ते मिल आई, परिवार ते मिल आई। और इब ते एक दो जगह और जाना पड़ेगा, बुलावा आ रहा है, तो भाई आगे ही छुट्टी होंगी ना, जब देखूँगी। तो भाई रोटियां के न्यू घी लगा के बढ़िया तरियां, जब मेरे हस्बैंड ने दे के आण लाग रही हूँ, तो भाई देसी घी की रोटी और रायता, और भाई ये देसी जो खाना है ना, ये सबसे बेस्ट हो है। और जो घणे दूसरा पे बोली मारण पे ध्यान दे है ना भाई, थोड़ा अपने जीवन में ध्यान देना चाहिए कि भाई आप जितना अच्छा कर्म करोगे, जितना अच्छा कार्य करोगे, उतना ही आपके आगे अच्छा आवेगा। एक समय इतना ख़राब था मेरे पास है ना, किराया भी नहीं होया करता। सच बता रही हूँ अपने जीवन की सच्चाई कि मेरे पास किराए के भी पैसे नहीं होया करते। अगर मैंने कहीं जाना है ना, तो वो भी नहीं होया करते। लेकिन इबे के मेरे यूट्यूब के आण लगे, नहीं आण लगे भाई, लेकिन परमात्मा ने इतनी दया करी है कि मेरा है ना हर एक काम चाले है। अगर मन्ने किसी चीज़ की ज़रूरत है तो मैं ल्या सकूँ हूँ, जो खाना है वो खा सकूँ हूँ। लेकिन मेरी इच्छाएं क्या है, इतनी ज़्यादा नहीं है मेरी इच्छाएं। मेरी इच्छा है ऑर्गेनिक भोजन की और भाई अपना सादे स्वभाव, सात्विक भोजन की और अपना बढ़िया तरीके ते जीना। और सबसे मेन स्वस्थ शरीर हो भाई, शरीर में कोई बीमारी ना हो, इससे ज़्यादा और कुछ नहीं चाहिए। सिंपल भोजन भी आपने ठीक ठाक रखा है ज़्यादा। और जो ये पिज़्ज़ा बर्गर खावे हैं ना, घणे अमीर बने हैं, ये घणे दुखी होया करे सच में। इब बेटियां का जी करया करे कई बार, मम्मी पिज्जा बर्गर। मका बेटी यो अड़ंगा खाण तै अच्छा है ये पालक मेथी खाओ। मका थमने ये पालक मेथी सही ना लागते, मन्ने थारे पिज्जे बर्गर सही ना लागते। सच बात कहूँ भाई, जो समझेगा ना उसकी समझ में आ जाएगी, अर नहीं समझना चाहोगा तो उसका तो करया के जा सके है। और भाई जैसे हम हैं ना वैसी हम सलाह दे सके हैं, और जिसकी जैसी सोच होगी वैसी वो बांटेगा जगत में। तो भाई यहाँ तो यो ए मामला है, अक अपना भाई परमात्मा यो देसी भोजन बनाए राखे और काम चलाए राखे। और परमात्मा ने चाही तो जीवन में भाई कदे यूट्यूब चैनल भी चालेगा, सारे काम होंगे, मन्ने पूरा विश्वास है। विश्वास अपने कर्मों पर होना चाहिए। तो भाई कुत्ते ती रोटी डालण आ गई थी मेरे हस्बैंड के खाणे पीणे के बाद, क्योंकि लेट हो रहा था आज खाणा, तो मैंने सोची पहले उनने खिला दूँ। और भाई, पहले गाय कुत्ते की बना के रख दिया करूँ, और आखिरी रोटी दो और, मतलब चार रोटी तो कम से कम इनने चाहिए, क्योंकि ये कई हो जा हैं कुत्ते, यहाँ पे कई हैं। ऊँ तो पड़ोस के भी डाले हैं भाई, लेकिन फिर भी मैं अपनी तरफ से पूरी कोशिश करया करूँ। काकी झाड़ू काढ़े थी, मका काकी राम राम, रामा किशनी कर ली भाई। सुबह सुबह सारे राम राम करया करें, बहुत अच्छा माहौल है, पड़ोस है, राम राम सारयां ने। और देख लो भाई,